ई तिलता पद्दा नू एड़पा पूजा नू बरचका होरमारिन जय धरम। इसन सुखदेव भाईस अर सुनील भाईस दू भाई रअनर आर गही तिलता रिंग रोड नू एड़पा पूजा मना लगी। तो नम्है पुजारी एन्ने लेखे मन्ना चाही सादा सादा। नम्है खेअनन ती उज्जना गूटी होरमी चीज सादा सादा मनी, ताकि नंग्है आलर मोधरा कुना पार पंडितर गने पूजा सेवा नन्नर, एड़पा गुट्ठी पूजा नन्तनर, त अन्ने लेखे मल मना चाही। अक्कु नंग्है आलर जागरूक मंजर, आलर गे जगना चाही, रखना चाही कि नंग्है परंपरा पुरखन ता पुजारी एन्नेम सादा सादा एड़पा पूजा मनी। से लेखे होरमर गे अख़ना चाही अर नन्ना चाही। इन्ना गही बाद ही लेखे पार पंडितर गने एड़पा पूजा मंजा, इन्द्रिम पूजा मंजा, नंग्है अपन धरम नू, नंगा अपन धर्मा नू अख़ना रई। तो ए तिलता पद्दा सुखदेव भाईस गही एड़पा नू एड़पा पूजन बरचकन के होरमारिन जमे जमे जय धरम।